जै डुग्गर, जै डोगरा। साथियो, में सैहल शर्मा अज्ज फिर तुं'दे सामनै पेश होएआं अपनी कविता दियां चार पंज पंक्तियां लेइयै। एह् मेरी कविता धियें दे उप्पर ऐ। मेरी कविता जरूर लाइक करेओ, शेयर करेओ ते कमैंट बी करेओ। और मेरा यूट्यूब चैनल बी सब्सक्राइब करो। धियां मां प्यो दी पग्ग होंदियां, धियां मां प्यो दी पग्ग होंदियां। जेल्लै पुत्तर बी छुड़ी देन साथ, आइयै कोल बौंह्दियां। हर सुख च हसदियां, हर सुख च हसदियां और हर दुख च रोंदियां। धियां मां प्यो दी पग्ग होंदियां। धियें दा कोई असली घर नेईं होंदा, धियें दा कोई असली घर नेईं होंदा। इ'नेंगी अपना घर छुड़ियै पराए घर जाना पौंदा, इ'नेंगी अपना घर छुड़ियै पराए घर जाना पौंदा। पराए घर बी जाइयै, पराए घर बी जाइयै केइयें गी सुख नेईं थ्होंदा। केईं बारी गालियां पौंदियां, केईं बारी गालियां पौंदियां। धियां मां प्यो दी पग्ग होंदियां, हर सुख च हसदियां और हर दुख च रोंदियां। पुत्तरें कोला ज्यादा वफादार होंदियां न धियां, पुत्तरें कोला ज्यादा वफादार होंदियां न धियां। मां दे कम्मै च मददगार होंदियां न धियां, मां दे कम्मै च मददगार होंदियां न धियां। जेल्लै जंदियां बगान्नै ते बड़ियां याद औंदियां, जेल्लै जंदियां बगान्नै ते बड़ियां याद औंदियां। धियां मां प्यो दी पग्ग होंदियां, धियां मां प्यो दी पग्ग होंदियां। जेल्लै पुत्तर बी छुड़दे न साथ, आइयै कोल बौंह्दियां। हर सुख च हसदियां और हर दुख च रोंदियां। धियां मां प्यो दी पग्ग होंदियां। जै हिंद।